ईळभर करावे कामधंदा। घडीभर भजावे गोविंदा। बापूर नामेर बरेसे आचे भजन वेगे। वा, वा। प्रमा बिन भजन, नाका बिने मोती। शाबास। खासच प्रमेरो भजन वेगो रे भिया। हो। हाव। आज बेटे मारे याडी बाप भाई बेनो, भगवानेर रामरसेरो आबेलुगु प्याला पिरेचो। वा। धन्य छ आपुली हयता जो ऐसे जागता। धन्य माता पिता तयाचिया। कोनी काई? हा, हा। करताणी वो मारी भानरी गाडी प बेस रे भाया। ए पराली काटा लगा देस। वा, वा। मारे मानेर गाडी प बेस रे भाया। वा, वा। ओना पराली काटा लगा देस। मारे मानेर गाडी प बेस रे भाया। ई काटा लगा देस। पाचा पाटावेर गाडी प बेस रे भाया। ए तारी भगती मा मारो मन लगा दे। बाबा। ए दय मारो चंदळे नाई दिराद। जता दे रे मा रे सरे भाया। अरे मानेर गाडी प बेस रे भाया। वा, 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 वा। मारे मनेरी गाडी प बेस रे भाया, येन परली पार लंगा देस रे सेवा भाया। वा। करताणी तोन विनंती कराचा प्रभु। हा, हा। हमारे डॉक्टरनी बाई, डॉक्टर सुमिता संजय चव्हाण, इंदिरे सामुती 10 रुपया दिने बेना। वा, वा। हे भगवान, मारे समाजे मायनू मोठे मोठे अधिकारी पुढारी साहेब बणा रे सेवा भाया। देख, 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 देख। आची बुद्धी द येना। वा। करताणी मार सेवा भाया कंती आशीर्वाद दूचू रे हमार डॉक्टर साहेबेना। बोल, बोल। धन्यवाद सर। हा, हा। देखो, हमारी बाई महिला मंडळ छोरी, वा। सरीन सेवा भाया आशीर्वाद देगो। वा, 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 वा। वर्षामुती 10 रुपया मळे सेवालाल महाराजेर मोतीळारे आशीर्वाद। करताणी बापू, तोन विनंती करत तारो समाज। हा। मारे मानेरी गाडी प बेस रे भाया। पराली बारा लगा दे। दादारी गाडी प बेस रे भाया। येना पराली बारा लगा। ए श्याम की छोरी री बचायो लाज। ए जूरी राजा री तू लोटो ची जाज। बेटे देना दे दे सा ये सरे भाया। हमारे मानेरी गाडी प बेस रे भाया। वा, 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 वा। ए भगवंता, सेवा भाया, हा। शरीरे कंती, शरीर जे दिनो एरे कंती से काम धंदो वच। वा, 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 वा। सारी काही वाते हो। हे जावच। जरूर वच। पण मने कंती भक्ती वच रे मोतीवाळा। हा, हा। ये मनेन आसो ठाम बसार। हो। भक्ती मार्गेरो येना लगा दा चाळो। वा, वा। ए हा। ए मात खाए सहाबे तिकटाळो। ए हा, हा, ए ना। मारे भावेरी गाडी मा बेस रे भाया। पराले पारा। तारे माई ताकद छ प्रभु। हो। तारे न माईती भाटा तरच। वा, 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 वा। तू मुये मरदान सौरजीत बणायवाळो छी। हाव। वो मोरेर जीव बचायवाळो प्रभु। वा। 9 मण मिठाई माई झेर गोरमाटीन पचा नाको। देख। विठ्ठल भगवान मीराबाईन पचायो। हाव। पण मार गोरमाटीना। हाव। मारे बणजाराना। देख, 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 देख। सेवालाल महाराज। झेर मिठाई पचा नाको। मिठाई माई झेर पचाय छ रे भिया। तू सेवा भाया। मारे सेवा मारा। वा, कवडी ताकद छ रे। छ, छ, छ। कवडी वाणी लागो छ रे भिया। हाव। पण तम हमेन ओर किंमत कोनी कळी रे। हा, हा। आपणो इतिहास कती मारो सेवा भायारो लकाय कोनी रे। हाव। काई कमी वेती रे मार सेवा भायामा? हा। ए भिया। हो। कत कमी वेती सेवादासेमा। का कोनी लागो इतिहासेमा। कत कमी वेती रे सेवादासेमा। का कोनी लागो इतिहासेमा। ए, कृष्ण देव तो चरायो गावडी। ए वा, वा। ए सेवालालेन ओर वेती गोडी। वा भाई, वा भाई, बोल बठे। तो पाड नाको भमियारी लाजेना। का कोनी लागो इतिहासेमा। कत कमी वेती रे सेवा। इतर समाजेर भिया जेर वात लागो, एक लोक अभंग लको एक महाराज, हा। ओरो इतिहासेम नाम आवगो। वा। मारो सेवालाल महाराज कतरी अमृतवाणी लको रे भिया। खूप काई किदो। काई? हा वा। अरे जे कृष्ण भगवान गावडी चरायो छो, सेवालाल महाराज भी गावडी चरायो। चरायो, चरायो। उ 12 कोसेर अग्नी अंगार गलो। हाव। मार सेवालाल महाराज भी झेर पचायो। वा रे वा, वा, वा। पच कमी वेती कत रे भिया। हाव। पण आपणो कती समाजेम इतिहासेम नाम छेनी रा। छेनी, छेनी। मार लका बणजारा कवडा कवडा विध किदो भिया। हाव। हमार माई कवडा कवडा वेता वेते रे भिया। पण हमारे समाजेरो कती इतिहास छे रा। हाव। हम येरलार लागर भिया। देख, देख। नायक साहेब एकलो जो तो हमारो वसंतराव नाईक। हा। घरो घर हिंडताणी सेन शाळा शिको रे भिया। वा, वा, वा। मार सेवालाल महाराजेरो बोला अपुरो रेगो तो। देख। ओन पुरो किदो रे मार वसंतराव नाईक केसुला नाई मोरायो। वा। पण हमारे समाजेर इतिहास लोक ऊपर कोनी आये दिने रे भिया। देख, देख। तम हम कते लगू सोयेवाळ छा रा। हा। आपण जतन लगू जागानी। हो। अन जागेवाळ कुण छ भिया? हा। जे शिके पढे हुए छ। वा। ये जाग सकत रे, आपण जागानी। जागानी, जागानी। करतानी भजन को। हा। कत कमी वेती सेवादासे। का कोनी लागे इतिहासेमा। कत कमी वेती रे सेवादासे। का कोनी लागे इतिहासेमा। ए सेवा भाया किदो नारेरी नारी। बोल, बोल। कृष्ण बणायो नारदेर रे नारी। वा, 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 बोल, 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 बोल। देव रे माते। का कोनी लागे इतिहासेमा। कमी वेती रे सेवा। का कोनी लागे इतिहासेमा। ए लखमे लगे इतिहास सेरो। ए, वा, वा। भुला गे मार समाजेरो। हम गमा दिने वेळ धासे धासे। का कोनी लागे इतिहासेमा। कत कमी वेती रे सेवा। का कोनी लागे इतिहासेमा। तम हमारो इतिहास भुला गो रे भिया। हाव। आपण माडी हवेली मायर गोरमाटी वेते रे। हाव। कतेर वेते? कतेर? दिल्लीर राज करेवाळ वेते, हसनापूर आपणो वेतो रे। हा, हा, हा। दिल्लीर चौक चांदणी आपण छ रे भिया। वा, वा, वा। आपण हवेली वाळ वेते रा। हाव रे, हाव। करन मार याडी हवेली गागी। गाई। का हवेली म्हणजे काई? काई छ? हवेली गाती ती कच भिया, छोरीन वाट लगाव नवलेरी न बळदे भेसन। जना। बळद पण रोवा। हा, हा, हा। बळद कतरा ईमानदार सत्वतेर लोक छ भिया, सत्यवती लोक रा। वा रे वा, वा। बळदे प छोरी छुटे हात। हा वा। छोडतानी हवेली कर। हा वा, हा वा। बळद रोवा हालो कोनी। वा, वा। आबेर बळद, आबेर बळद। हावनी। नवलेरी एकडी न बळद एकडी वेजारे भिया। हवेली गाई मारी याडी। गाई रे। हवेली। हा, हा। मग कसे करता कीर्तु भिया? आपण राजधानी वाळा लोक रा ना। वा, वा। कतीतरी माडी हवेली वाळा रा। रा रे। करतानी हमार समाजेन हवेली आई। हावनी। हवेली। वा, वा। हवेली मारे नायक बापू री हवेली। वडलो सु वा, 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 वा। वाडे दोय। गुलरो सु फेरे दो। लीमू सु मेरे पछ आपण जे झुपडा माईर छा काई? हाव। छेनी। आबा आयचा। हाव। आपणेन दबानी भी आपण एकी न र। देख। आपणे आपणेम आपण खोसे धासे धासे वेळ गमा नाके रे भिया। हाव, हाव। हनु हवेली गाव मारे नायक बापूरी हवेली। वा। जन बळद सगट रोव। रोयो रे रोयो। काई समाज वेतो रे मारो। हाव। मार सेवा भायाना, मार समाजेन भूलगे रे भिया आपण। देख। आपणे आपणे समाजेना मोटो करा रे। तुकाराम महाराज कोरे, आपणेन वात समजी कोनी। कोनी। ज्या कुळी जन्म घ्यावे, त्या कुळाचा उद्धार करावे. पण हमारे कुळेरो हम उद्धार करानी रे भिया। हा, हा। पण ओरे सारू हमारो सेवादास महाराज। वा। पण ये पर केरी तरी करपा चावच रे भिया, आपणे संतेर करपा वेगी आपणे। हा। जेतालाल महाराज, सेवालाल महाराज, हा, हा, हा। जेतालाल महाराजेर वारी किदी रे मार हुना याडी, वा। मारो फुलसिंग बापू, वा, जन आपणे समाजे करपा वेगी छ भिया। हा, वा। नी तो है खुर्सी घालन हमारे साहेब बेसेर, हमेन साहेब, हमेन नायकी मळावाळो रे भिया। हा, हा। वो नायकडारो नाम गाते जावा रे, ओर जयंती करा, सेवालाल जयंती करा भिया। वा, वा। जन आपणो समाज जागो रिये। हा, बरं। लारेर पिढीना भुलाई वात करा जा रे भिया। हा, हा। बापू तारी करपा रे। वा। ए फुलसिंग नायक बापू तारी। ए करपा रे फुलसिंग नायक बा। हा, हा। करताणी ये भजनेन सामळताणी हमारे किसन हरिभाऊ आडे, रेवाळ नेहरू नगर तांडा लातूर, इंदेर सामुती 21 रुपया, अविनाश किसन आडे, इंदुर सामुती 11 रुपया, आकाश किसन आडे, इंदुर सामुती 11 रुपया, आडे परिवार नेहरू नगर लातूर, पूजा रणजित राठोड, चव्हाणवाडी, एरे सामुती 11 रुपया। हो नी, 11 छ नी? हा। या, 101। वो आंगेरो आकडा दिखाय कोनीच। हमारे पूजा रणजित राठोड, चव्हाणवाडी, चव्हाणवाडी तांडा, इंदुर सामुती, ए भजने बदल 101, गुरुनाथ जाधव सर, रेवाळ चाकूर तांडा, ये हमारे भावकी सामुती भी 21 रुपया मळे, 51 मळे, 11 मळे, सेवालाल मोतीवाळेर आशीर्वाद, इंदुरो संसार, आशीर्वाद। आछो र, हरो भरो र, औषध भगवान। वा, वा। हाव, खास समाजे विषय बोलो करताणीन, अन आपणे समाजेन केते रेणो भिया। वा। वाते आपणी भुलारीच रे भिया। हा, हाय ना। हमार समाजेर गीत भुलागे, हमार समाजेर लेंगी भुलागी। हावनी। अब नवे नवे साल भिया, नवी नवी चाल आवगी छ। वा रे। पण, हा, समजेनी कथा गलत हुई रा। ए नायका रीत बदल गए रा। ए समजेनी कथा गलत हुई रा। नायका रीत बदल गए रा। जे आपणे समाजे पेना रीत वेती भिया। हाव। हाव रीत छेनी रे। भुलागी हम। हा, वा, वा। समजेनी कत गलत हुई रे, नायका रीत बदल गई रे। बदली रे। सारी वाते आपणी बदलगी भिया। हा, हा। हम कोरी कोरेर भाषाम बोले लाग। वा, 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 वा। हमार छिचाबरूना। हो। एगळे एगळे हिशोब आय लाग भिया। देख, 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 देख। अब केनी भी ज्ञान केर गरज छेनी छ। छेनी रा, छेनी। बापेन बेटा भारी विये को सेवा भाया। हाव। बाप बेटान ज्ञान देर काम छेनी। छेनी, छेनी। कागलानु शिकारो और पिलपिलाना। देख। पिलपिलान कागला शिका। हाव, हाव, बेटा, हाव। कोई मारेन आवे। हाव। भाटा वटायेर आंग वड जाणू। वड जाणू के लागो। कागला शिकाव। हा। बेटा, हो। कोई मारे नाय। देख। भाटा वाटा रांग वड जाणू। वड जाणू। पण पिलपिला एक दन सांभळे, दी दन सांभळे। हो। तिसरे चौथे दन बाप नूच केरो, बेटा। हो। अब ज्ञान देर लायक लोक छेनी सर भिया। छेनी। कोई केरी ज्ञान सांभळ रे कोनी, ज्ञान सांभळ रे कोनी। हा। नवे नवे साल दादा, नवे नवे साल। हा। जुने जुने गेले दादा, नवे नवे आले। आताचे नवरदेव नंदी बैल झाले। हो, नंदी बैल झाले। हो। पिठाचा डबा घेऊन चक्कीवर चाले। हो। घरचे बाई माणसं म्हणते, पीठ कमी आले। काय करावं, चक्कीवाले बदमाश झाले। समजते ना तुला? हो। असं म्हणल्यावर समजते ना? हा, समजते, समजते। हा। भिया, हो। जन कागलार हनु शिकवाडी दे, जन वोर पिलपिला केलाग बा। हो। तू नेहमी केची, हा। भाटा वटाय रांग वड जाऊ। देख। अब आंगेर मारे वाळो खिसे मत घालला। घाललाय तो। जमीनी। हो। करताळीन। काई? समजेनी कथा गलत हुई रा। समजेनी कथा गलत हुई। ए वस्ती मा कारभारी पेना येते एक, घर घर कारभारी आब छेनी नेक, घूट घूट पिलेन घरे घरे मा नायक, कलयुगेरी वाट मारी बिगड गे लोक। अब सतेन हातकडी लाग। समजेनी कथा गलत हुई रो। वस्तीम कारभारी पेना येते एक। देख, देख, देख। घर घर कारभारी आब छेनी नेक। देख। घुट घुट पिलेन घरे घरे मा नायक। नायक वेगे आब। मानेनी केरी। हाव। मग काई कमी चुकाई? मोती पटल्या चमकच पटल्या। हाव, हाव। मोती साहेब चमकच। हावने चमकच होती। हाव, हाव। से लोक चमकच भिया होती। बलार नांदी कोई लागेनी। लागेनी, लागेनी। खरेर लार कोई लाग जावच भिया। हाव। ए समजेनी कथा गलत हो। समजेनी कथा गलत हो। ए भावची भावकी दिखावच बेकी, सगा छेनी मतलबी कती छेनी एकी, धणी गोणा लडू कर कर धकाबुकी, छिचारूरी खुना खानी वेरी धोका धाकी। वा, वा, वा। अब लाईवेन सांभेळी वाड गई। समजेनी कथा गलत हुई रो। असो धिंगाणो वेगो रे भिया। हा वा। भावजी भावकीम दिखावच बेकी। देख, देख, देख। दिखावच बेकी भिया। हावनी। केनी आछो दिखाई नी रा। दिखाई नी रे, दिखाई नी। धणी गुणा लडू कर कर धकाबुकी। देख, देख। छिचारूरी खुना खानी वेरी धोका धाकी। हा। मार समाजेर माई धिंगाणो वेगो मोतीवाळा। हो। सेवा भाया तो को। काई को? तार समाजेर एकी रकाडो रे भिया एकी। हा। जे एकी वेती वानर सेना मा। देख। समुद्र पार लंगे भिया हो। चले गे लंगताणीन। कोनी का? हा, हा। समाजेर न रेती भी। वा। समाजेर न मेळ जमो भिया। हा, हा, हा। तांडे तांडे तरी रकाडा। हा वा। तांडे तांडे मेळ नहीं तो भाई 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 तरी भाई तरी एकी रा। भाई भाई रोई न जमो। हा वा। तो दोई जणा कमीत कमी। दोई जणार तरी एकी रकाडा। नी तो भारी काई भिया। हो। भारी वेला छ रे संसारे मा। हा, हा, हा। पेना रीत रिवाजेरी वाते भुलागी रे भिया। हो। मार श्याम का छोरी तीज, तीज तमारे एवढी तीज पेरावच शंकर महाराज? छ, छ, चारी छेनी का? ओवडी छ। नांदेड जिल्हाम तो पेलो नंबर आयच पेपरी मा। हाव। तीज रे भिया हमार समाजे मा। वा, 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 वा। हमार नीति न्याय काई झगडो वेगो। हो। तो तांडे मिटा नाका। हमार तंडा मुक्तीर अध्यक्ष आबा भी छो। हाव। मोदी काल परम काढो भिया कायदो। देख। लाडकी भेनेरो। हा, हा। पण मारे याडी करा केगीच वातू। कना? करा कीच वात। हा। काई देखेची तू? हा। मारी याडी। देख। अरे तो मोदी काल तमारो पंतप्रधान। देख, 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 देख। काई वोर नाम? एकनाथ शिंदे। वो तो लाडकी बहिणेर कालेन काढोच। हाव। पण मारी याडी करा की? कना? वीरावरे परेना। वा, वा। डगर चालो वीरा। ये भजनेन सामळताणी हमारे शोभाबाई, हा, माधव चव्हाण इंदुरे सामती 11 रुपया। वा, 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 वा। ईशू बालाजी चव्हाण इंदुरे सामुती 11 रुपया। सुरेखा माधव चव्हाण वानोळा तांडा इंदुरे सामुती 11 रुपया। ये आती संजय राठोड, रेवाळ वानोळा तांडा इंदुरे सामुती 11 रुपया। से 11-11 रुपया दिने, 51 रुपया सेवालाल मोतीवाळेरो आशीर्वाद। ए भिया, अरे मारी याडी तो, मार दादी तो आंगेर पुरायेर किदेर माई की। हा, हा। तमारी वाते पकडन, आपणी वाते पकडन, ये शासकीय लोक, राजकीय लोक, वा, कायदो काढरे छ रे भिया। देख, देख। तंटा मुक्तीरो जो कायदो काढवे तो आपणेच न्याय नसाबे कंती काढेच। हा, हा। अन जी तमारो सरकार लाडकी बहिणी योजना काढो वेतो, तमारी वाते पकडन, तमारी वाते पकडे ना। वीरावरे परे ना डगरा चालो। वा, वा। वीरावरे परे ना डगरा चालो। मोकळो ना, मोकळो। तारी लाडकी बेने कोनी बोलो। तारी लाडकी बेने ना कोनी बोलो। 100 रुपयारी सडाली। ए सारू भूलो सो। 100 रुपयारी साडी सारू भूलो। लाडली बेने कोनी बोलो। लाडली बेने कोनी बोलो। या आपणी वाते आपण जतन करा रे भिया। हा, हा, हा। मार याडी मार बापून गीता भागवत कोनी समजो। कोनी समजो। पोथी पुराण कोनी वाचताय रे। देख, देख। पण गीदेमच की जकोण वाते आज, हा, तमारे वेदेम छ रे भिया। अच्छा, अच्छा, अच्छा। पण हमारी वाते हम भूलगे रे भिया। हा। मारी याडी। हो। शिका दो रे। वा, वा। बापू शिका दे रे। तारी शिकाये बांधू छेडा छेवा मारे याडी विचारेच्या। हो। हाई वात काई छ एरो अर्थ? छेडा छेवट्या केन कच? केन कच? अबेर बाईऊन छेक भुलागो बे। भुलागो, भुलागो। कुण केवाळो छ? या? हो। मालम छ छेडा छेवट्या केन कच? हाव। छेनी छ भिया। हा, हा। ये वाते भुलागी रे, असली छ आपणी वाते। हाव। छेडा छेवट्या। हो। या तमेन मालम छ? छ बडा डोकरीऊन छ रे। पछ आपणी ये आयवाळी पिढीन करा केवाळ छा रे भिया। ये वाते शेक भुलागी। हा, हा, हा। ये वाते आपण जतलुगो हरद करन रकाडिया, तो ला रेवाळे पिढीन केते रिया, हा। जना आपणी वाते जागृती रिया, जागती रिया भिया। हा, हा, हा। नहीं तो आया वैसा गया। राजा रंक फकीर। भिया, हो। छेडा छेवट्या की मारी याडी। की, की। के ना? के ना? छेडा छेवट्या वेतो मारी याडीरो। वा, वा, वा। शिकद रे बापू शिकद, तारी शिक बांधू। छेडा छेवट्या री ये गाठ। छेडा छेवट्याच करून करू भिया, हम भुलागे रे वात। हा, हा, हा। काई असली वाते लार भुलगे, अब नकली लार लागो रे समाज। देख, देख, देख। करन भजन को, समझे नी कत गलत हुई रे। नायका, रीत बदल गई। सारी रीत बदल गई भिया। हा, हा। मारे समाजेरी वाते, हो। मारे समाजेरो अभ्यास। हा, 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 हा। रण सूर गोरमाटी का के सुरवीर गे विरेळा का की? सुरवीर रा करताणी विरेळा की। वा। काई की? विरेळा। विराळा किरे भिया। हा, हा। पण हम ओर विचार कोनी किदे छा। कोनी किदे। हमारो वसंतराव नाईक। वा, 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 वा। भारतेरे कोना कोनार गोरमाटीन किये, संधी आईच रे भिया, संधी आईच। सजाओ। सजाओ। हाव। पण हुशार र नेताओ। देख। ओरे सोबत तेली, तांबोळी, मारवाडी, अमाक ढुमाक से लोक र। र, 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 र। पण सेन सारको बोला। हाव। हुशार व्यक्ती र। वा, वा, वा। अब वसो नेता अब मळेनी रे भिया। हा। भाषण करा, ओरमाई ओन वाट मारे समाज मारे ये मळाय वियेच। हाव। भाषणेम मराठीन मराठी सरीको बोला, हिंदून हिंदू सरीको, मुसलमानेन मुसलमान सरीको भाषणेमा। देख, देख। अन उंदूर कंती माफी मांगवजी। हाव। आता मी भाषण बोलता बोलता सर्वाला समजते, पण मराठी भाषा माझ्या समाजाला समजणार नाही. माझ्या समाजाला माझ्या भाषातून बोलतो। हाव। पण हानू का, सांभळो रे भाईयो। सांभळो। कोई गोरमाटी भी हो। हाव। तुम्हारो वात ध्यानेम घालो। देख। धोळे प काळो कर लावो। हाव। पण एक घेतला म्हणून मत समजा। कळे तो केला गो। उंदून कोरी कोरीन घेतला कळेनी। हाव। तुम्हाला घेतला मेतला कळते का? नाही। घेतला मेतला कळत नाही ना? नाही ना। कळते। नाही कळत। हाव। पण वो हानू बा हुशार। हाव। एक घेतला ऊन मत कळे दो। मत कळे दो केला गो। धोळे प तम काई काळो करन लाव, हाव। शाळा लकन लाव तो शाळा। हाव। देशी दारू लायसन तो लायसन। देख। चाहे जो कोण दे दूचू। दे दूचू। हाव। पण एक घेतला न जे ओंदून समज जाय करन का, तुम्हाला घेतला मेतला कोरी कोरीन का घेतला मेतला समजते का? वो का हो, हो काय घेतला? चिया घेतला, पाणी घेतला। हाव। चिया घेतला, पाणी घेतला। गुंडान रिसो। त्याला म्हणते आमच्यात घेतला। हो। नोकरीवाळे नोकरी दिनो रे। हा रे भिया, हाई वात आपण समजायची यार भिया। वा रे वा वा। सेवालाल महाराज रामेन समजायची यार। हा। हा, नी तो मार नवीन नवीन वायो। हा। अन मग सासरवाडी निकळो, हमार पगेरी वाटे रजन। वा, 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 वा। पण मन फरेर न मालम र, पण याडी बाप, हो, आणि संत हे these लोक वाते आपणे हितेरी कच करताणीन। वा, वा। लोक खाले पिले ना, ए सोवाच रे साधू, दुनिया सारू रोवाच। लोक खाले पिले ना, सोवाच रे साधू। ए दुनिया सारू रोवे तारा। ए लोक खाले पिले ना, सोवाच रे साधू, दुनिया सारू रोवे तारा। लोक खाले पिले ना। सोवाच रे साधू, दुनिया सारू रोवे तारा। वा, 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 संत वेतो भिया। वा, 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 वा। संत, हो, कळकळेती आपण खाले पिले ना आराम कराचा रा। वा, वा, वा। पण आपणे संरक्षणे सारू भिया खांदे बंदूक लेन जवान हुबेच। हो। संत रोवच, संत रोरेच भिया। करताणी ये भजनेन सामळताणी हमारे, हो, राजाबाई, वा, पुनाजी राठोड, बोल। बापूर भोजाई, एरे समुती 21 रुपया, पुनाजी हेमला राठोड, चव्हाणवाडी, हा। बापूरो भाई, बोल। मोटो भाई। वा, वा, वा। एक कळवळेती हमार भजनी मंडळीन 21-21 रुपया दिने, सेवालाल मोतीवाळेरो आशीर्वाद। शाबास। उंदुरो आवश्य आचो हरो बरोबर। वा, वा। उद्धव चंद्र जाधव, रूपचंद तांडा, रूपचंद तांडा, ये भाई समुती हमारे 21 रुपया दच। हा, हा। मुनाजी हेमला राठोड, चव्हाणवाडी तांडा, बापूरो मोटो भाई, एरे समुती ये भजने बदल 21 रुपया। कैलासवासी छनी? म्हणजे दसरो तरी होतं 51, 101 केदो। कोनी छनी रे, एका एन लखविले छनी 21। हा। राजाबाई, हाव, पुनाजी राठोड, हाव, बापूर भोजाई मोठ, एर समुती 21 रुपया। जयश्री सुभाष राठोड, म्हणजे हिशोब चव्हाणवाडी, बापूर बोडी, एरे समुती, हाय कतरा चालतो। 10 नी येतो। 10। पण तू तर सो केदो, मग हिशोब कते देतो 200 बादेम सवाल। एरे समुती, हाव। 21 रुपया, सेवालाल मोतीवाळेर आशीर्वाद। हाव। करतानी भजन काही रा? वातेर। लोक खाले पिले ना सोच रे, लोक दुनिया सारू रोच रे भिया। दुनिया सारू रोच। पण याडी ना, याडी बाप हमारे संत कृपावंत। वा, वा। संतेना, वा, आणि याडी बापेनच भिया काळजी छ रे, बाकी मतलबी के यार जगत में, मतलबी रे यार। हाव, हाव। पण मग सासरवाडी ना मारा नवीन नवीन वा आयोजन, मारे सासू जो कोण मार बाई जो कोई येन चलेगी, तमार एवढी बाई कच, हमारे एवढी बापड़ी कती कती जणी कच। मन वाटो जपाडच काय को महाराज। कोनी। अब ई दवाळी चलेगी, अन सासू जो कोण फोन कर दिनी, मिस कॉल मार दिनी, दवाळी लेन आव, आयेर छ। जाय देनी महाराज, वसी वाते केरी रच काय? काय? केळू लागत। केळू लागत। अब न कळी जेर वात कूचू, हित कुण करच आपण? संत। भजनेर मुद्दो केरोच आणि याडी बाप। शाबास। अब निकळो, पण मारे याडीन मन मालम छेनी, पेनार पगेर वाट, बेटा। किम निकळो कलागो? म कलागो, मार सासू बलाईच मन दवाळी लेन, अन हमारे एवढी नवीन नवीन दवाळी लेन गे तो जोड आयेर रच। अब आयेर करेर लालचेती म निकळो, पण मारे याडी केलाग बेटा, कहे कबीर बेटा तीन बात सीख। वा, वा। मारे याडी बी केलाग तीन वाते सीख बेटा। हा। जगेम हिंडेर विये तो। देख। अब मग काय याडी? हावनी। पछ आपणो सेवा भाया एक शिकायो छ न हम एक बकरे छा। हमार संत एक वाट वतायच, हम दुसरी वडी जारे छा। हमारे याडी केलाग बेटा, तू सासरवाडीन जारो छी, कोई पामण भेटो, कोई भेटो, सुरुवातेन मर्यादेर वात छ, राम राम करणो। हाई वात मारे याडी शिकाई। दुसर वात, आपणे कन पाणी माणी पिलदे, चार दी लोकान बेस गे, काई चाल रो छ, खुशाल छो काई, कतरा बाल बच्चा। ये दी वात। तिसर वात बेटा, आपणेती नानक्या रो, मोटो रो, बेटो हे मनक्या जर हुबरेगो, ओन बेसो बेसो केणो। हमारे याडी ई शिकाई। म पाठ करतो जारो सासरवाडी, निकळो सासर, पगेती वाट, पगेती वाट। अब नेमका दन आतमेन आवगो, मार सासून स्वयंपाक पाणी करन मेल मेली। अन दोई मा बेटी घरेमा, अन रोड रा, याडी केलाग पामणो दन डुगो बाई कलागो, अंधार पड जाय, अबे लोक कोनी आय, म बार जान निकळू छु, म नेमका दरवाजेम जाणो, आंगळेमा, अन मार सासू घरे माईती आणो, अन मारे याडीर पेल वात हार जाणो। सासूनच केरो, राम राम सासू। वाह। वा रे वाह। सासू केलाग याडी, याडी। कराई पियेनी बाई पामणो ना, नवीनच ससरो छोडन सासूनच राम राम कररोच। अब मारे याडी काई किती वेन खरो के? खरो। मारे याडी किती कोई आय पामण, कोई भेटो फेलो मनक्या। मार वात कळी कोनी जना म सासूनच राम राम केरो। अब सासू लादन चलेगी। चलेगी बिचारी। मार जणीन बाईन केलाग याडी थार पामणो बाई काई काई बकरोच कला, वेंडो गोच काई। ससरो छोड सासूनच राम राम सासू केरोच कलागो। अब लादन घरेम चलेगी, तूच पाणी दिया कलागो। अब ई मार बापड़ी आई बाज मेल दिनी, नाक दिनी, बेसगो, ई पाणी लेन आई बाई, अब पाणी माणी पिलदो न दुसर मारे याडीर वात हार जागी। खुशाल छ काई केनी विचारणू किती नी मारे याडी। हावनी। म वनाज विचारो, ठीक छ काई, खुशाल छ काई, कतरा बाल बच्चा छ? म्हटलं, ए, वेंडो। वेंडो। दवाळीन वाया ह्योच, होळीन वाया ह्योच, दवाळीन लेन आयची। बाल बच्चा री काई वेंडो वेगो काई तू? हाव। कोनी कला मन याडी शिकायची। हानु संत शिकाय काई? कोनी। शिकाय दे कोण खरी वाते भुलगे भिया। हा। करतानी भजन कच। हा, हा। लोक काले पिले ना। साधु दुनिया सारो। लोक काले पिले ना, लोक दुनिया सारो रोवे तारा। ए बुडवसे त्याना देखे जायनी डोळा। वा, वा। ए करताणी यारी जगनावाळा। ए बोल भाई, बोल भाई, बोला। कुणावर सारू जिजावाचा रे। दुनिया। आवाज दे ना। लोक काले पिले ना सोवा। दुनिया सारो रोवे तारा। अर सतेरी वाते आची वतावा। वा, वा। अर देनाला रे बापू ओता जतावा। वो तो जगे सारू दुनिया मा जावा। अरे साधु दुनिया सारो रोवे तारा। लोक काले पिले ना सोवा। तारे साधु दुनिया सारो रोवे तारा। अतरी वात कळगी रे भिया, तम हमार जीवने माईती मुक्त वे जावछा। छेनीच भिया, कुडीरो दहेरो भरोसो छेनीचा। वा, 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 वा। बापू दहे रूपेती चलेगो, चलेगो। आत्मा रूपेती अमर छ। अमर छ। हाव। दहेरो आणि कुडीरो नातो छ। हाव, हाव। कृष्णेरो राधारो जसो नातो वेतो भिया। वा, वा, वा। हा, हा। कुडी केरी छ आत्मा। वा। ए माईती उडी मारगो। मारो। तो येर कोई कीमत रकाडेनी। देख, देख। म लारेर भजनेम केनो। हाव। काई का? काई रा? जतलोकू कुडीरो न आत्मारो नातो छ। अच्छा, अच्छा, अच्छा। ए माईती, कुडी माईती आत्मा उडी जर मारगो। तो? येर कोई सोय रकाडेनी। रकाडेनी, रकाडेनी। येर कोई कदर रकाडेनी। छेनी। जल्दी काढो, वेळ वेगी। वेळ वेगी। कारण की नाशिवंत देह जाणार सकळ। ऐसे काळ खातो सावधान। कुडी केरी छ कृष्णा? हाव। एक परमात्मा छ। वा, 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 वा। ई आत्मा हाई परमात्मा छ। हाव। मारे कंती जर उडी मारगो, तो मन छोडगो तो कोई रकाडेनी रे कन्हैया। हा। हात जोडरी छू ना। देख। मत मारो किरसानो। वा, वा। ए गिर जाऊंगी माता। अरे भाई। ए मारो किरसाना, गिर जाऊंगी। मत मारो किरसाना, गिर जाऊंगी माता। ए मारो किरसाना, गिर जाऊंगी। मत मारे किरसना। वाह, वाह। ए गिर जाऊंगी माता। वाह भाई वाह। ए मारो किरसनो, गिर जाऊंगी। मत मारो किरसनो, गिर जाऊंगी माता। ए मारो किरसना, गिर जाऊंगी। बापू बेटो वाटे पमा, कैसी जाऊंगी। वाह भाई वाह, भाई वाह। बापू बेटो वाटे पमा, कैसी जाऊंगी। काना बेटो वाटे पमा, कैसी जाऊंगी। काना बेटो वाटे पमा, कैसी जाऊंगी। ओरे बंसी रे नादे, ए भूल जाऊंगी ओरे। ए बंसी रे नादे, भूल जाऊंगी। आओ। ए परमात्मा प्रभु। वाह। मायरे कृष्णेन केरी छ, कृष्णा, तू जर ये रथे परती उडी मारगो, ये रथेन चेतना कच रे प्रभु, तार मार बचपणेरी जोडी, भगवान घालो पण जेते लगू आत्मा छ, वते लगू येन मानच रे भिया लोक। हाव, हाव, हाव। ए माईती जर उडी मारगो, तो काई कोडी किंमत छेनी रे। पछ वोन विनंती करन रखावणू लागच। हाव, हाव। हो ना? विनंती करणू लागच, मनाणू लागच। ई तो कोणती कळो रे भिया हमेन। हाव, हाव। करताणी ये भजनेन सांभळताणी हमारे, हाँ? आनंदी रंगराव राठोड रेवाळ, ये बापूर पोती, ये हमार बापूर पोती समुती 101 रुपया दच, सेवालाल मोतीवाळो। हाँ। ओर संसार हरोबरो रकाडा। कुडी केरी छ आत्मान कृष्णा। हाँ। प्रभु, हो। तू जर छोडन चलेगो, तो मार कोई कीमत करेवाळ छेनी। पछ ये माईती उडी मत मार। मत, मत। मत मारो किरसनो। बाबा। ए गिर जाऊंगी माता। भाई वाह, भाई वाह। ए मारो किरसना, गिर जाऊंगी। माता मारो किरसना, गिर जाऊंगी माता। माता मारो किरसना, गिर जाऊंगी। छोड़ जाए कन्हैया मा, कैसी रहूंगी। रकाडा बी आचो रकाडा रे। नी तो हमारे कुडीर माई हम कतरा गर्दो कररे छा, कतरा एर माई नास पावरो छा, हमार हमेन कळरो कोनी। अतरा आयुष्य चलेगो रे भिया, पछ करा कळेवाळो छ। ना कळेवाळो छ रे। कळेनी रे भिया। वेळ चली जा। हमेन वजी समजरो कोनी। कोनी, कोनी। काहीच कोनी कळरो। हा बा। मग 1200 ते रुजन मारी याडी शिकाव बेटा। हो। हम खेतेन जारे छा। देख, देख। तू आतच रम। हा। केरी घर मत जो। देख। केरी लढाई मत ला। केरी कजा मत ला। कोई मार दिए तोन। तोन काई कळेनी क मारे। हा। तोन काई कळेनी। कासच कळतो तो कोनी। आबा, पछ नानक्याती मोटो वेगो जना याडी बाप केऊ कर, हा। तोन काई कळेनी, मस्त र। देख, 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 देख। आ मोटो वेगो, वाया वेगो। अब मार बाई केरीच घरे। उंदूर जठाणी दरवाणीर काई लढाई वेगी। हाव। जन म कूछे गच्च बेसनी। हाव। तू माई माई मत बोल, तोन काई कळेनी। तू एंडो छी। हनु कच। काई कच ऊ? तू एंडो। तू हमारे मत बोल, तोन काई कळेनी। काई कळेनी। अब एवढी बचपणेम याडी बाप केत नी, तोन काई कळेनी। हाव। अब वाया करलाय तो बाई केरी, तोन काई कळेनी। कळेनी। अब छिचाबरूर वाया करलागो, नात्या पोत वेगे। हाव। अब वो सासू बोडी लडी तो बोडी कच मन वडारी, तम माई मत बोलो, तमेन काई कळेनी। तमेन अब काई कळेनी। पछ करा कळेवाळो छ रे भिया। कळेवाळो छ रे। दन डुबेन लगो रे मामा। हाव। धीरे धीरे वेळा चली जाय रे। धीरे धीरे वेळा चली जाय रे। जीव तारो छ क्षणभंगुर। ए वा वा। ई तो सहमतीरो व्यवहार। ए वा भाई वा, भाई वा। वजी जसेरो वसो वे जाय रे। धीरे धीरे वेळा चली। करा कळेवाळो छ रे भिया, ओर बदल भजन को। धीरे धीरे वेळ चली जाय रे। से जागेर जतरे जाय करताणीन। ये भजने बदल डॉक्टर एन राठोड, चव्हाणवाडी, देख, देख। इंदुरे समिती 11 रुपया हमार भजनी मंडळीन मळच। सेवालाल मोतीवाळेरो आशीर्वाद करताणीन। वा, वा, वा। धीरे धीरे वेळा चली। धीरे धीरे वेळा चली। नोकर चाकर बंगला हवेली। बोल, बोल। तार देना नवेरी रा बोली। वो तो सेदा नाय ममिला जाय रे। धीरे धीरे वेळा चली। वेळ गमागो रे बापू। ए बापूर आवशे चलेगो अन से जागेर जत मेलगो। हाव। काई रगो सोबत? काई कोनी। ले जाताय नी भिया। हाव, हाव। वाटे पच गठडी छोडला जरा। ये। वा, वा। झूठी माया छ झूठी रा काया। मळो जन्म चलेगो नी वाया। वा भाई वा, भाई वा। धिक्कार जकोळा रे जाय रे। धीरे धीरे वेळा। ए नोकर। आपणे कन कतरा छ? काई छेनी भडा। अतरा। हाव। ओर कन अतरा वेतो रे भिया। हाव। ओर आबे लगू पत्तो छेनी। छेनी। से जाय सारू वार छा, ओर सारू नको नको मान, नको अभिमान। वा, वा, वा। सोड मितूपण तोची ठाई। देख। अतरा देशेती आते लगू खाली प्रेम लावछ, प्रेम भिया। हा, हा, हा। हमारो हाव। साहेब, हमारो सर, हा। हमारो चव्हाण सरेर नातो छ भिया, मारो नातो छ, म आयो तमारे लोरेती, मारो नातो छ। हाव। वो कोरेती। शाबास। ई नातो छ करता तम हम आबे लगू आयछा भिया, आबे लगू तम सांभळे। वेळ वेगी आवा। हाव। हाव, बकमच विषय बोलता बोलता बेस तम सांभळे करतानी हमारे ये वेडे वाकडे शब्देन मान देतानी तम बेटे आबे लगू। ये रमा तमारो आभारी छूं। अब तमार मने पर कार्यक्रमेन रजा दा। ये शरीरेन आ प्रत्येक वातेर गरज छ। हाव। जीवनेन चावरे मकान, रोटी, कपडा, वजी मकान। वा, वा, वा। तीन मनक्यार गरज छे ना, नींद, मकान म्हणजे घर, हाव। रोटी, कपडा, वजी मकान। वा। सारी वातेर गरज छ। आबे लगू तम सांभळे सेवा भायान म विनंती करतानी। हा। आज मारे भजनेन आते लगू लाय, उंदून बोलाय, बोलायवाळेन, लायवाळेन, बोलायवाळेन सेवा भायारो आशीर्वाद। वा, वा, वा। भगवान सेन आचो आयुष्य द, हा। सेरे लारेरो विघ्न काळ हटा प्रभु सेवा भाया। वा, वा। हाई विनंती करतानी। वा। भाया रे देवळे मा एक भिकारी उभो। वो भिकारीन पूजो रे। भिकारीरी बोल, बोल। झोळी भरन वाट लगा रे। अन ठीकच भाई राव मला जो बापूर देवळे मा एका अरे भाई। दुखी उभो। वो दुखियान पूजो रे। दुखियारो। अरे वा। दुःख निवार वाट। वा, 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 वा। लगा रे। अन ठीकच भाई चाव अंदासुर। न बापू रे। वा, वा। देवळे मा एका अरे। आंधळो उभो। वो आंधळेन पूजो रे। आंधळेरी। वा, वा, वा। ज्योत देना वाट। शाबास। लगा रे।